നമസ്കാര ശ്ലോകങ്ങൾ. യസ്മിന്നേതദ്വിഭാതം യദൈദമഭവത് യേന ചേദം യയേതത് യോസ്മാദുദ്ദീർണരൂപഃ ഖലു സകലമിദം ഭാസിതം യസ്യ ഭാസാ യോ വാചാം ദൂരദൂരെ പുനരപി മനസാ യസ്യ ദേവാ മുനീന്ദ്രാഃ नो विद्युस्तत्त्वरूपं किमु पुनरपरे कृष्ण तस्मै नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. जन्मातो कर्म नाम स्फुटमिह गुणदोषादिकं वा न यस्मिन् लोकानामुदये यः स्वयमनुभजते तानि मायानुसारी बिभ्रच्चक्रीररूपोऽपि च बहुतररूपोऽवबाध्यद्बुधात्मा तस्मै कैवल्यधाम्ने पररस परिपूर्णाय विष्णो नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. नो तिर्यञ्चं न मत्यं न स च सुरमसुरं न स्त्रियं नो पुमांसं न द्रव्यं कर्मजातिं गुणमपि सदसद्वापि ते रूपमाहुः. शिष्टं यत्स्यान्निषेधे सति निगमशतैः लक्षणावृत्तितस्तत् कृच्छ्रेणावेद्यमानं परमसुखमयं भाति तस्मै नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. मायायां बिम्बितस्त्वं सृजसि महत्तहङ्कार तन्मात्रभेदैः भूतग्रामेन्द्रियात्यैः अपि सकलजगत्स्वप्नसङ्कल्पकल्पं भूयः संहृत्य सर्वं कमट इव पदान्यात्मना कालशक्त्या गम्भीरे जायमाने तमसि विधिमिरो भासि तस्मै नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. शब्दब्रह्मेति कर्मेत्यनुरिति भगवन् काल इत्यालपन्ति त्वामेकं विश्वहेतुं सकलमयतया सर्वथा कल्प्यमानं वेदान्तैर्यत्तु गीतं पुरुषपरजित्तात्माभिदं तत्तु तत्त्वं प्रेक्षामात्रेण मूलप्रकृतिविकृतिकृत् कृष्ण तस्मै नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. सत्त्वेनासत्तया वा न च खलु सदसत्त्वेन निर्वाच्यरूपा दत्ते यासावविद्या गुणपणिमदिवत् विश्वदृश्यावभासं विद्या त्वं सैव याता श्रुतिवचनलवैः यत्कृपास्यन्दलाभे संसारारण्यसद्यः दृढनपरसुधामेति तस्मै नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. भूषासु स्वर्णवद्वा जगदि गडशरावादिके मृत्तिकावत् तत्त्वे संचिन्त्यमाने पुरति तदधुनाभ्यद्वितीयं वपुस्ते स्वप्नत्रष्टुप्रबोधे तिमिरलयविधौ जीर्णरज्जोश्च यद्वत् विद्यालाभे तथैव पुटमपि विकसेत् कृष्ण तस्मै नमस्ते. श्री गुरुवायूरप्पा शरणं. यद्भीत्योदेति सूर्यो दहति च दहनो वादि वायुस्तदान्ये यद्भीदाः पद्मजात्याः पुनरुचितबलेन आहरन्तेऽनु कालं येनैवारोपिता प्राङ् निजपदमपि ते चाविदारश्च पश्चात् तस्मै विश्वं नियन्त्रे वयमपि भवते कृष्ण कुर्मः प्रणामं. श्री गुरुवायूरप्पणे शरणं. त्रैलोक्यं भावयन्तं त्रिगुणमयमिदं त्रय अक्षरस्यैकवाच्यं त्रिषाणामैक्यरूपं त्रिभिरभिनिगमैः गीयमानस्वरूपं तिस्रोऽवस्थाविदन्तं त्रियुगजनिजुषं
त्रिक्रमाक्रान्तविश्वं त्रैकाल्ये भेदहीनं त्रिभिरहमनिशं योगभेदैर्भजे त्वां श्रीगुरुवायूरप्पा शरणं सत्यं शुद्धं विबुद्धं जयति तव वपुः नित्यमुक्तं निरीहं निर्द्वन्द्वं निर्विकारं निखिलगुणगणव्यञ्जनाधारभूतं निर्मूलं निर्मलं तन्निरवधि महिमोल्लासि निर्लीनमन्तः निस्सङ्गानां निरुपमपरमानन्दसान्द्रप्रकाशं श्रीगुरुवायूरप्पा शरणं दुर्वारं द्वादशारं त्रिशतपरिमिलषष्टिपर्वाभिवीतं सम्भ्राम्यत्पूरवेगं क्षणमणुजगदाच्छिद्य सन्धावमानं चक्रं ते कालरूपं व्यदयतु न तु मां त्वत्पदैकावलम्बं विष्णो कारुण्यसिन्धो पवनपुरपते पाहि सर्वामयोघात् विष्णो कारुण्यसिन्धो पवनपुरपते पाहि सर्वामयोघात् श्रीगुरुवायूरप्पा शरणम्।